जब ले तोला मैं देखे हंव रानी, हो गे हंव दीवाना। जब ले तोला मैं देखे हंव रानी, हो गे हंव दीवाना। मया करथस नहीं वो रानी, मोला बताना, बताना, बताना। मया करथस नहीं वो अंशुल, मोला बताना। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के हमार यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है कि मैं रोज हमार चैनल में नवा से नवा पहुना और छोटे से छोटे और बड़े से बड़े कलाकार मन ला लेके आवत रहिथंव। तो आज भी हमार चैनल में एक नवा पहुना पधारे हवय, ललित धुर्वे जी। तो बहुत बहुत स्वागत है आप मन के हमार यूट्यूब चैनल में। जय जोहार है आप मन ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत। तो संगवारी हो, आज हमन ह ललित धुर्वे जी से इनकर कलाकारी के क्षेत्र में इमन ह गाना लेके आवत हवय। नवा कलाकार है तो इनकर मन के गाना रिलीज होवत है और इमन बहुत सारा स्टेज शो में भी डांसर के काम करथे और इनकर भैया संतोष धुर्वे जी है, इनकर मन के भी बहुत सारा ऐसे सॉन्ग है जिन में इमन ह काम करे। तो इनकर सफर के बारे में बातचीत करबो, कैसे इमन ह कलाकारी के क्षेत्र में आवत है और नवा युवा हवय, नवा कलाकार है, तो इनकर मन से बहुत कुछ आप मन ला सीखे बर मिलही। तो चलो बातचीत करथन। भैया, सबसे पहले आप मन कहाँ के हो? मोर गांव है चतरी और ब्लॉक है पंडरिया और कवर्धा जिला के हूँ मैं। अच्छा। हाँ। तो भैया, जैसे कि आप मन ह कलाकारी के क्षेत्र में काफी दिन से ही काम करत हव, हाँ। तो सबसे पहले हमन ह बात करबो कि आप मन के रुचि कैसे क्षेत्र में होइस? हाँ, मोर रुचि मतलब बचपन से रुचि रहिस और मोर घर परिवार के पूरा सबो झन कलाकार हैं। हाँ। बाबूजी मन पहली अपन जमाना में बहुत पुराना, मतलब कहे जाए तो बहुत दिन से, मोर बाबूजी के एज बहुत, मोर तो अभी वही 22-23 चलत है और मोर बाबूजी वही 45-50 के बीच है, हाँ। ओखर उम्र ह। तो उनकर जमाना में, अपन जमाना में बाबूजी मन गम्मत के काम करें, हाँ। जोक्कड़ बनत रहिस। मोर बाबूजी के नाम है श्री अमन कुमार। और फिर ओमन प्रोग्रेस नहीं कर पाइन, जोन तरीका से ओमन ला प्रोग्रेस करना रहिस, ओमन नहीं कर पाइन। और फिर हमन, जैसे मोर भैया संतोष धुर्वे, हाँ। फिर मोर परिवार में गाना बजाना के काम वही शुरुआत करिस। हाँ। मतलब यूट्यूब के क्षेत्र होय और अभी के जोन जनरेशन है, अभी चलत है, हाँ। यूट्यूब बहुत ज़्यादा चलत है अभी। तो भैया ह चालू करिस, फिर हमन वो समय छोटे रहे, जब भैया चालू करिस, मैं वो गाना बजाना से मतलब उतना ज़्यादा इंटरेस्ट नहीं रहिस, लेकिन करत रहे हूँ। हाँ। हाँ, तो मोला याद है वो दिन, पाँचवीं क्लास में रहे हूँ मैं, हाँ। हाँ। प्राथमिक शाला और गाँव, घर के जस्ट सामने में स्कूल है मोर। हाँ। रहिस, वहीं पढ़ाई करे हूँ। और एक दिन 15 अगस्त के समय रहिस, हाँ। तो सर जी मन बोलिन कि ललित, गाना वाना गातेन और, हाँ, बजातेन तो अच्छा रहतिस, ऐसे करके। तो सोचे हूँ मैं, हाँ, कि मोला तो अभी तक के कभू नहीं गाया हूँ सर, पता नहीं, हाँ, कैसे गाऊँ, ऐसे करके मैं, हाँ, घबराहट भी रहिस। घबराहट रहिस। हाँ। कभी नहीं गाए हूँ तो थोड़ा ऐसे तो गाना तो कोई भी व्यक्ति गा सकत है। हाँ। हाँ, लेकिन मगर हारमोनियम, तबला, हाँ, ये सब चीज के साथ में गाना बहुत कठिन है। हाँ। अभी भी बहुत कठिन लगथे गाबे तो। तो मोर शेष कुमार सर जी कुदुरताल के आय, हाँ। और राजू पटेल सर जी सारिसताल के, हाँ। ओमन मोला पाँचवीं तक पढ़ाए, बढ़िया गाइडलाइन दिन। तो वही सर जी, शेष कुमार सर जी हारमोनियम के साथ ही मोला एक ठो सरस्वती वंदना गाना है, मोला गा के हाँ भैया, जैसे कि पहला गाना रहिस, प्रैक्टिस रहिस होही, तो थोड़ा से गुनगुना के हमर दर्शक मन ला सुनाते। हाँ, सबसे मोला याद है कि वो गाना ला सबसे पहली मैं, हाँ, मैं जानत हूँ, फर्स्ट टाइम मैं ओला गाए रहे हूँ शुरू बार में। वो गाना दो लाइन सुनाहूँ, हाँ, संगवारी मन ला। हे शारदे माँ, हे शारदे माँ, हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ। तू स्वर की देवी है, संगीत तुझ में, तू स्वर की देवी है, संगीत तुझ में, हर शब्द तेरी, हर गीत तुझ में, हर शब्द तेरी है, हर गीत तुझ में। हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ, ऐसे रहिस। बहुत ही बढ़िया भैया, आप मन के आवाज, अउ बचपन में आप मन ह सरस्वती के जो गीत हे, सरस्वती माता के भजन से शुरुआत करे। हाँ, सरस्वती मैया कृपा है मोर ऊपर कि अभी धीरे धीरे आगे बढ़ाऊँ ऐसे और आगे बढ़ाऊँ, ऐसे तैयारी है मोर पूरा। हाँ। चलत तो भैया, जैसे कि आप मन के गीत के बात करें, त अभी तक आप मन कतेक गीत लेके आ चुके हवा? अभी मैं हा गीत ज्यादा नहीं गाए हूँ। हाँ। लगभग चार पांच ठो हवय मोर गीत, जोन रिकॉर्डिंग हो चुके है, ऑडियो रिकॉर्डिंग होइस और ऑडियो से फिर मैं हा वीडियो मोर ज्यादा है अभी। हाँ, तो भैया, आप मन के भी वीडियो है और देखे ल मिलथे कि और दूसरा चैनल में भैया आप मन के वीडियो भी देखे ल मिलथे। हाँ। तो आप मन ह कतेक दिन से वीडियो करत आत हवा? वीडियो तो अभी मोला 2 साल होए हे मोला। हाँ। वीडियो करत, मतलब 2 से 4 साल। हाँ। 2, 4, मतलब 4 साल लगभग होवत हे वीडियो करत। हाँ। सबसे फर्स्ट वीडियो मोर भैया गाना में बने रहिस, 20 के जगह हम 30 ले ले, फर्स्ट मोर वीडियो हा। हाँ। और अभी मतलब उतना अच्छा मोला मार्गदर्शन नहीं मिले रहिस कैमरा वाले, कैमरा कैसे होथे, का होथे, वो कुछ पता नहीं रहिस। हाँ। हाँ, तो वीडियो जैसे तैसे बनिस मोर। ओकर बाद धीरे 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 पता चलिस कि ये कैमरा में अच्छा होथे, ये कैमरा में अच्छा होथे, तो अभी अच्छा क्वालिटी मिलथे कैमरा, अच्छा क्वालिटी के। हाँ। हाँ। तो जैसे कि आप मन के अभी बतात हो कि चार पांच गाना रिलीज होए करके, तो कोई गाना होही जेन ला आप मन हमर दर्शक मन ला जी सुनाते हो? हाँ, एक ठो गाना है, जोन समय मैं 10वीं क्लास पढ़त रहे हूँ। हाँ। वो गाना ला पता नहीं अचानक ऐसे जुड़ गए। हाँ। मतलब कोई ल देखबे, हाँ, तो लगथे कि कुछ मान ले जाए, ऐसे लगथे कि मान ले जाए मैं कुछ ला देखत हूँ। हाँ। तो ओला यदि दिल से देखबे, दिल से ओला अनुभव करे मैं। हाँ, हाँ। तो मैं वो वाले बात नहीं है, मैं एक लड़की ल देखे हूँ। हाँ, हाँ। वो लड़की ल देखे हूँ, तो ऐसे लगिस कि मैं, ये मोर पास के मोर करीबी रिश्तेदार है। हाँ, हाँ। मतलब एखर से मैं रोज बात करता हूँ, देखता हूँ, उहू ल देखे, महू देखा हूँ। हाँ। तो लगिस गाना जोड़ दूँ का, ऐसे करके। हाँ, हाँ। तो फर्स्ट गाना है मोर, मैं अपन खुद के लिखे हूँ। हाँ। और फिर स्टूडियो जाके गाया, 10वीं क्लास में रहे हूँ। हाँ। तो दो लाइन सुनाता हूँ वो भी। हाँ। तो गाना के शुरुआत है, जब ले तोला मैं देखे हूँ रानी, हो गे हवँ वो दीवाना। जब ले तोला मैं देखे हूँ रानी, हो गे हवँ वो दीवाना। मया करथस नहीं वो रानी, मोला बताना, बताना, बताना। मया करथस नहीं वो अंशुल, मोला बताना। जब ले तोला मैं देखे हूँ रानी, हो गे हवँ वो दीवाना। जब ले तोला मैं देखे हूँ रानी, हो गे हवँ वो दीवाना। मया करथस नहीं वो रानी, मोला बताना, बताना, बताना। मया करथस नहीं वो अंशुल, मोला बताना। एखर अंतरा एक लाइन सुना दऊँ। बिल्कुल। पहली नजर मा दीवाना बनाए, ललित धुर्वे ला वो तैं हा जलाए। लिख के लेटर मैं तोला देंव ता, ओकर जवाब नहीं कहिके बताए। मन म हवय कहिके बोलस नहीं, आके तैं हा बताना वो। हाँ, तोर बिना मोर जिंदगी अधूरा है, आजा ना रानी वो। धोखा तैं झन देबे वो रानी, नहीं तो मर जाहूँ मैं। ये प्रकार के गाना तो बहुत ही अच्छे है भैया आप मन के गाना हो। जैसे कि आप मन ला पता है कि कोई भी बैचलर युवा होथे, हाँ। तो ओखर जिंदगी में भी ये प्यार के, हाँ, सीजन आथे, आपके भी आइस, पर आप मन हा एला आत्मसात करे, वो अपन जेन वास्तविकता रहिस हे, हाँ। ओला अपन गाना के माध्यम से। हाँ, गाना के माध्यम से ओला शेयर करे हूँ। मतलब सरस्वती मैया कोनो ना कोनो प्रकार के व्यक्ति ला कोनो भक्ति लाइन में जाके वो होथे, कोनो और कई ठो क्षेत्र रहिथे अपन आगे बढ़े के और अपन कला बढ़ाए के। हाँ। तो मोर गीत संगीत के लाइन में बहुत ज़्यादा रुचि रहिस, तो क्यों ना कोई भी क्षेत्र ला लेके गाना जोड़े जाए, ऐसे करके मैं हाँ। अचानक वो सब आ गिस। अच्छा, और भैया, जैसे कि अभी आने वाला दिन में आप मन ह अउ गीत संगीत लेके आने वाला हो, तो अभी आप मन ह सोचे हो कि आही करके, तो कतेक दिन लग सकत अउ आपके नया गीत संगीत आए हो? मोर अभी फिलहाल में वीडियो शूट होए हे। हाँ। वो गाना हा मोर खुद के गाना है। हाँ। जस्ट अभी गाना सुनाए हंव आप मन ला। हाँ। ओखर जस्ट ओला मैं हा 2 साल के बाद, हाँ। मतलब स्टूडियो में गाना गा के आए रहे हूँ। मया होगे वाले वीडियो अभी आने वाला है मोर खुद के चैनल एलपी वीडियो वर्ल्ड में। हाँ। और वो तो अभी मतलब आने वाला है, कुछ दिन तक के आ जाही। हाँ। और मोर अगला गीत अभी कुछ दिन बाद आ जाही। वो गीत, ओला एक मैं ह गे रहे हूँ ये लोरमी कोटा क्षेत्र में। हाँ। तो मोर फैमिली के एक बच्ची है। हाँ। ओला स्टोरी बता दूँ थोड़ा से दो लाइन। हाँ, बिल्कुल। तो मोर फैमिली के बच्ची है, वो ह बहुत ज्यादा रोवत रहिस। रोवत रहिस, ओखर नाम है सायरा। हाँ। हमन प्यार से सायरा नाम रखे हन। हाँ। मोर भैया के बच्ची है, भतीजी है। हाँ। तो ओला मैं ह पाए हूँ और खिलात रहे हूँ। तो इधर उधर छोटे से बच्चा रखबे त ल ल ल ल ल इधर उधर करके करे ला पड़थे। हाँ। तो उतना में नहीं मानिस। तो क्यों ना एला गाना गा के सुनाया जाए, ऐसे करके ना अचानक मोर मन में आइस ओ गाना। तो गाना ला मैं गाए हूँ। हाँ। और तो बच्ची ह चुप हो गिस। हाँ। हाँ। तो कौन सा गाना रहिस, थोड़ा सा भैया दो लाइन गुनगुना देते। हाँ, वो गाना अभी बहुत झन व्यक्ति ल सुनाए हूँ मैं, हाँ। हाँ। तो बहुत पसंद करथे, अभी रिलीज नहीं हुए गाना, हाँ। हाँ। तो वो गाना है, ऐसे है, दो लाइन सुनात हूँ। हाँ। तोर मया ला पाए बर वो, तोर दिल म समाए बर ना, वो इंद्रधनुष ले रंग लाहूँ, तोर मांग सजाए बर ना। तोर मया ला पाए बर वो, तोर दिल म समाए बर ना, वो इंद्रधनुष ले रंग लाहूँ, तोर मांग सजाए बर ना। तैं ह रानी बन के रहिबे, तोर राजा हवंव ना, मोर रानी बन के रहिबे, तोर राजा हवंव ना। सा रे गा, रे गा मा प गा, मा प गा, सा नी सा। टपके वो ओस के बूंद रे, पड़ गे वो तोर तन मा। वो खुशबू मा गीत लिखंव मैं, मया के रे सागर मा। धार बन के चले वो तोर सांस मोर नस मा। तैं ह रानी बन के रहिबे, तोर राजा हवंव ना। ऐसे है भाई। बहुत ही अभी रिलीज नहीं होए। अच्छा। तो कितना दिन लग जाही ये गाना के रिलीज एला होने? अभी तो स्टूडियो नहीं गए हूँ मैं, हाँ। हाँ। काहे अभी खेती बाड़ी चलत हे, हाँ। तो सब डहर ध्यान दे ल पड़थे, माँ बाप ला भी सहयोग करे ल पड़थे। तो जाहूँ, वही महीना दिन तो नहीं लगे। हाँ। 10, 12, 15 दिन के अंदर में जाए प्लान है। स्टूडियो, अच्छा से स्टूडियो में जाहूँ करके ना नहीं जा पाता हूँ। हाँ। ऐसे तीर तार में तो बहुत सारे स्टूडियो है। हाँ। तो ये गाना ला लोग मन ऐसे गुनगुनात हूँ कई झन के सामने में। हाँ। तो अच्छा है, ये गाना ला मोला दे दे, ऐसे करके बोलथे। तो मेहनत करे हुए गाना में एक अच्छा अच्छा पद है, अंतरा है। तो मस्त स्टूडियो, अच्छा से स्टूडियो में जाए प्लान है गाना बर। हाँ। हाँ भैया, बिल्कुल सही बोले। तो भैया, जैसे कि अभी आप मन के पढ़ाई लिखाई के बात करन, तो आप मन के पढ़ाई कहाँ तक के होए हवय? मैं हा अभी फर्स्ट ईयर कंप्लीट करे हूँ। हाँ। और सेकेंड ईयर के ऐसा, मतलब अभी पेपर दिलाए हूँ, रिजल्ट अभी नहीं आए है। हाँ। अभी उम्मीद है अच्छा रिजल्ट आ जाही सेकेंड ईयर के भी। अच्छा। फिर फाइनल के तैयारी रही। अच्छा, तो भैया, जैसे अभी आप मन ह युवा हो, कलाकारी के क्षेत्र में आ चुके हो, त आगे आप मन अउ अपन सोचे हो करियर, तो आगे अउ कलाकारी में आगे कतेक तक के सोचे हो, का का करे के आप मन के विचार हवे? कलाकारी में मैं बहुत लंबा सोच रखे हूँ। मैं बचपन से कलाकारी करत हूँ और कई ठो ऐसे काम रहिथे, तेला छोड़ के भी कलाकारी क्षेत्र ला ज़्यादा प्राथमिकता दे के प्रयास करत हूँ। हाँ। और जैसे बड़े बड़े हमन स्टार मन ला देखथन, जैसे अनुराग शर्मा है, हाँ। अनुज शर्मा है, अनुराग शर्मा है और सुनील सोनी जैसे गायक है, हाँ। नितिन दुबे। हाँ। और बहुत सारा है, मन कुरैशी, मन कुरैशी मोर फेवरेट हीरो है, बता दऊँ। हाँ। बहुत अच्छा लगथे वो हीरो, मोला हर चीज पसंद आथे। और तो वैसे हमू मन एक दिन स्टार बनन, ऐसे करके हमर सोच हे। हाँ। कम से कम गायक क्षेत्र में बनन या तो डांस के क्षेत्र में बनन। ऐसे करके उम्मीद हे। मतलब कोई भी व्यक्ति ल देखथन हमन जो स्टार हो चुके रहिथे, हाँ। तो काश हमरो नाम ला जानतिन छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ से बाहर बाहर में, भारत में, पूरे इंडिया में, पूरा विश्व में, ऐसे करके उम्मीद हर कोई ले रहिथे। लेकिन मोर सोच हे कि आगे बढ़ाऊँ बहुत ज़्यादा, ऐसे, अच्छा। सोच हे, हाँ। तो भैया, जैसे कि अतेक दिन हो चुके हे, आप मन हा बताया कि आपके परिवार में पहली से बहुत सारा कलाकार रहे हे, ओखर मन, हाँ। से आप मन आगे बढ़े करके। तो जैसे कि अभी आप मन हा खाली टाइम रहत होही, तो कुछ ऐसे समय रहत होही जेन में आप मन हा कोई गीत ला गुनगुनात हो, और जैसे आप मन अपन फेवरेट सिंगर कोन ला मानथा, जेकर गीत ला भी आप मन गुनगुनात हो, तो शेयर करथे कि अभी तक के आप मन अपन फेवरेट कोन ला मानथा, जेकर अनुसरण करके अभी तक आप मन आगे बढ़त हो? हाँ, मैं फेवरेट अपन छत्तीसगढ़ से हे, रायगढ़ से, नितिन दुबे सर जी मोर फेवरेट सिंगर हे, जी, सबसे ज़्यादा। तो नितिन दुबे जी के इसे का खासियत हे, आप मन ला उनकर का अच्छा लगिस कि आप मन फेवरेट माने लगे? नितिन दुबे के खासियत ऐसे हे, जब वो गाथे तो, हाँ। बड़ा हटके ओखर आवाज आथे। हाँ। वो एकदम गाते गात अपन आवाज ला, जैसे अभी मैं दो लाइन आप मन ला गा के सुनाए हूँ, हाँ। ओखर साथ में वो ह एक अलग आवाज निकाल देथे, जोन हमन अभी नहीं कर सकन। हाँ। हाँ, वो अच्छा लगथे। ओखर गाय के टेक्निक अलग अलग रहिथे, ओखर आवाज में इतना जादू हे, बहुत बहुत ज़्यादा। और नितिन भैया ला मैं एक बार देखे हूँ स्टेज शो में, भोरमदेव में। हाँ। वहाँ से लगिस और मतलब मोर अच्छा लगथे नितिन दुबे हा, अच्छा। नितिन दुबे सर जी हा। और ओखर हर गाना ला देखथव ओखर चैनल में जाके, नितिन दुबे ऑफिशियल भैया के चैनल हे नितिन सर जी के। जी। तो बहुत अच्छा लगथे नितिन भैया गाथे तो। जी, तो जैसे नितिन दुबे जी के बहुत सारे ऐसे गाना हवय जेन हिट हो चुके हे, तो आप मन कौन सा ओखर गाना हे जेन ला पसंद करथा, गुनगुनात हो? नितिन दुबे सर जी गाना तो सब गाना मोला पसंद हे, सब गाना ला सुन लेथव, लेकिन ओखर वो अभी अभी लॉन्च होइस हे, बहुत ज़्यादा व्यू हे ओखर। हाँ। हाँ, तो वो बर्बाद कर दे हे मोला बहुत, अच्छा। सबसे मतलब ज़्यादा सुनता हूँ और गुनगुनाता हूँ, अपन मोबाइल में डाउनलोड भी कर ले हे मोला। अच्छा। बहुत पसंद आथे नितिन भैया के गाना मोला, बर्बाद कर दे हे मोला। अच्छा। तो भैया, आप मन ला बहुत जगह प्रोग्राम में डांस करत देखे गे हवय, तो अभी तक आप मन ह कतेक स्टेज शो में, डांसिंग जैसे प्रोग्राम में जा चुके हवा? सबसे पहली तो मैं बता दूँ आप मन ला कि मैं डांस तो इस स्कूल में करत रहे, स्कूल लाइफ में अपन, हाँ। लेकिन प्रोग्राम क्षेत्र में मोला ऐसे मौका नहीं मिले रहिस। अच्छा। हाँ, भैया भी वो समय करत रहिस, हाँ। तो मतलब बाहर से, अब छोटे छोटे रहे मैं, हाँ। छोटे रहे हमन, हाँ। तो अब स्टेज शो में बाहर बाहर से लड़की आत रहिस, हाँ। तो उनकर सामने हमार हाइट कम होना, हाँ। या तो उनकर फेस में, जैसे हमन दीदी कहन, हाँ। तो अब भाई उनकर संग नाचबे तो फेस भी होना चाहिए, हाइट भी होना चाहिए, तो वो मौका हमला नहीं मिल पाता रहिस। वो मौका इसे कि हमन छोटे रहे। अच्छा। तो जब मैं हा वही पढ़ाई 10वीं 12वीं से मोर 12वीं 11वीं से स्टार्ट होइस, 12वीं 11वीं आय, मोला याद हे। हाँ, 11वीं 12वीं से। तो हमार गांव क्षेत्र में, हाँ। गांव के आसपास में प्रोग्राम होइस। प्रोग्राम शायद टटोइया में होइस, हाँ। मोर गांव के बगल 1 किलोमीटर दूर हे। तो वहाँ छत्तीसगढ़ी कार्यक्रम होत रहिस, तो जेन मोला कलाकार लाइन में डांस करे के मतलब अपन साथ में लेगिस, तो मैं अपन दोस्त ला बोलना चाहूँ, दल्लू दीवाना मोर दोस्त हे। अच्छा। ओकरो यूट्यूब चैनल हे दल्लू दीवाना ऑफिशियल। तो मोला कपड़ा पहने बर नहीं आत रहिस, जैसे मंच में जैसे डांस करबे, हाँ। तो ऐसे पहन के नाचना और अदर जो डांस करने, हाँ। वाले हैं, ओमन अलग वेशभूषा से रहा, हाँ, मतलब। वो, हाँ, वेशभूषा भी, हाँ, चेंज करना, जल्दी चेंज करना बदलना भी रहिथे, हाँ। नीचे जैसे हमन छत्तीसगढ़ी में बोले जा, हमारे क्षेत्र के भाषा बोले जाथे, हम धोतिया बोलथन। हाँ। हाँ, तो वो मतलब धोतिया ऐसे कि वो जो बुजुर्ग मन पहनथे, वो स्टाइल से नहीं, मतलब छत्तीसगढ़ी मंच में ना अलग तरीका से पहने जाथे। अच्छा। तो वो पहने बर नहीं आया, वो पहने बर सिखाइस मोला। और अपन ड्रेस ला ना, मोर पास कुछ नहीं रहिस। हाँ। अपन ड्रेस ला पहनाइस, ओकर बाद बढ़िया मेकअप सेकअप भी करथे, वो सब मोला करके बताइस। ओकर बाद मंच में जब शुरू बार गयो मैं, हाँ, तो एकदम हाथ गोड़ कांपे लगे। हाँ, हाँ। फर्स्ट बार में कहीं भी बातचीत करबे, बोलबे, हाँ। तो अलग मतलब फील होथे। हाँ, घबराहट, हाँ, रहिथे। घबराहट रहिथे। हाँ। तो वो मोला बोलिस, एक बार चल, सब ठीक हो जाही, तोर अंदर इंटरेस्ट है। हाँ। वैसे करके फिर दल्लू भाई मोला मंच में लेगिस, वहाँ से फिर मोर डांस मोर गांव के तीर तार के व्यक्ति मन ला पसंद आइस होही। हाँ। तो अच्छा लगे होही। फिर दल्लू बोलिस, नहीं, अच्छा डांस करे हस। मतलब मोर अंदर जेन भी डर रहिस, ओहा और वो करत रहिस कि चाहे डांस कर सकत हस। हाँ। मोला मतलब हिम्मत देत रहिस ओहा। हाँ, हाँ, जुनून बढ़ते जात। जुनून बढ़ते जाए मोर। हाँ, हाँ। कि नहीं, ते अच्छा करे हस, मोर ले अच्छा करे हस। ऐसे कर करके, ऐसे कर करके मोला बढ़ाइस। आज मैं हा वीडियो डांसर हूँ छोटे मोटे, और बहुत सारा मंच कर चुके हूँ। लगभग मोर भैया के तो कहे जाए तो 100 मंच हो गए हे। और ऐसे बाहर के कलाकार जो भी बुलाते हैं, ओकर संग जाथन, जैसे सागर संगम है। हाँ। सागर संगम जो मंडेरा मंडेरा वाला कलाकार है। हाँ। कार्तिक साहू जी है। हाँ। और बहुत सारा व्यक्ति गए हूँ। ये तरफ दुर्ग तरफ भी गे रहे हूँ मैं, वो उधर याद नहीं, मतलब वो समय। अच्छा, मतलब बहुत ऐसे कर चुके हैं आप। बहुत सारा कर चुके हैं, हाँ। तो भैया, जैसे कि आप मन नया मंच में जात हव, तो नया दर्शक देखे मिलथे, बहुत नया नया माहौल देखे मिलथे, तो आप मन ला बहुत चीज सीखे बर भी मिलत होही बाहर निकलत हव तो। हाँ, बहुत ज़्यादा। जैसे मैं ह जोन तरीका से डांस करता हूँ, वो तरीका से हट के करथे कोई। हाँ। हाँ, ये डांस ला मैं नहीं करे हूँ, मतलब याद आ जाथे कि मंच में जब डांस करथे कोई डांसर, तो वो हट के नाचिस मोर ले, ऐसे मतलब अनुभव करता हूँ कि मोर ले हट के नाचिस हो, मतलब मैं जोन डांस करे रहिथंव। हाँ। या शूटिंग वीडियो में भी डांस करे रहिथंव, नहीं, ये मोर डांस कस करिस हे, नहीं, ये अलग करिस हे, ऐसे प्रकार के ना। हाँ, बहुत सारा नया नया विचार नया नया, हाँ। देखे ला और मतलब सीखे भी मिलथे एक दूसर से। और बहुत सारा बातचीत सामने सामना होथे सब कलाकार मन से, तो बहुत नया नया शब्द, बोली, कैसे बोलना है, कैसे चलना है, कैसे डांस करना है, काखर से, ये सब सीखे ला मिलथे नया नया व्यक्ति मन से। तो भैया, जैसे कि आप मन ला बहुत झन हमर छत्तीसगढ़ के मन जाने लगे हैं, हमर लोकल एरिया में भी आप मन के अच्छा पहचान बन चुकी है, तो आप मन हमर जो आपके चाहने वाला दर्शक है, उनकर लिए कुछ मैसेज देना चाहो? हाँ, जम्मो संगवारी मन ला, दीदी, भाई, बहनी, सब जतका छत्तीसगढ़ के हैं और बाहर से हैं, जम्मो संगवारी मन ला मोर डहार ले जय जोहार है और सादर प्रणाम है कि हमर वीडियो ला देखो। जोन जैसे मनोहर हमर भाई है, मनोहर पटेल, मनोहर पटेल ब्लॉग वीडियो बनाथे और छोटे छोटे कलाकार हैं, छोटे छोटे जैसे तीर्थ स्थल है, बड़े तीर्थ स्थल है, बहुत दूर दूर से वो जगह में जाके भाई हा वीडियो बनाथे और छोटे से छोटे कलाकार और बड़े से बड़े कलाकार के ब्लॉग वीडियो बना के ओला आगे बढ़ाना चाहथे अपन चैनल के माध्यम से। तो संगवारी हो, हमर मनोहर पटेल यूट्यूब चैनल ला लाइक, सब्सक्राइब, शेयर करव और मोर यूट्यूब चैनल है संगवारी हो एलपी वीडियो वर्ल्ड। और मोर जोन स्टोरी बताए हंव, मोला कलाकार डांस कराए बर सिखाइस दल्लू दीवाना ऑफिशियल, मोर दोस्त है, ओकरो चैनल ला लाइक, सब्सक्राइब, शेयर करव। निकाले तो आप मन ला आभार है, आप मन ला हमर जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।